बघवा के सवारी जय दुर्गा रानी, बघवा के सवारी जय दुर्गा रानी। जय जगदम्बे। तैं गंवइहा किसान, तैं नगरिहा किसान, तैं गंवइहा किसान। गाड़ा मोर बइला तोर सापर म चला ले, गाड़ा मोर बइला तोर सापर म चला ले। गाड़ा मोर बइला तोर सापर म चला ले, गाड़ा मोर बइला तोर सापर। मन मोर करथे बना के मोला घर म अपन ले जाथे। तोरे सन गा मैं हा जिनगी बितातेंव, हाय हाय, तोरे सन गा मैं हा जिनगी बितातेंव। हमारी भाजी रांधे जी, हमारी भाजी रांधे जी, अब्बड़ मिठाए हवय, अब्बड़ मिठाए हवय, खाए मैं हा गौकिन, हमारी भाजी रांधे जी। तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, चूल्हा में आगी बर गे गा, अंगना मा मड़वा डर गे, देवता नेता हर आगे, गड़वा बाजा हर बाजे, समधी के बहिनी नाचे, लाड़ू ढुलावय कोरे कोर। ए सगा, लाड़ू ढुलावय कोरे कोर। जय जोहार संगवारी हो, जम्मो दर्शक मन ला हमर धरोहर चैनल के यूट्यूब देखइया के आप सबो झन ला मैं हरीश साहू और केशव साहू के तरफ से सबो झन ला राम राम, जय जोहार। और आज के हमर पहुना है ऐसे पहुना जोन छत्तीसगढ़ में बहुत ही प्रसिद्ध है, जेकर गीत और संगीत ला हमन बचपन ले सुनन। जी, मैं बात करत हूँ हमर गंवइहा किसान लोकमंच ग्राम कुम्हारी के मुख्य गायिका हमर दीदी सत्यभामा साहू जी। तो आओ, आज के हमर पहुना है सत्यभामा साहू जी। तो दीदी, हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर में आपके स्वागत है। सबो दर्शक से जय जोहार है। जी। तो दीदी, आप हमर दर्शक मन बताहू, आपके नाम, आपके शिक्षा और आपके जन्म कहाँ होइस? मोर तो नाम सत्यभामा साहू हे। जी। और मोर तो जनम उफरत हे। जी। और मोर पिताजी के नाम पीलू राम साहू हे। जी। तो कहाँ रहने होते, हमर दर्शक मन बताओ। अभी मैं ह ससुरार तो बिरोदा के हाँ। जी। मगर रहिथंव मैं हसदा में। जी। तो कला के क्षेत्र में आप कब आहो, कैसे आहो, के साल की उम्र आपके रहिस जब आप कला के क्षेत्र में आए हो? मैं हा तो पहली छोटे रहेंव ना, जी। तो रेडियो में गाना मा तेला गा के, जी, जी। मैं हा सुन के घर में गावा। जी, जी। ओकर बाद में पढ़ाई लिखाई चालू करे हंव मैं हा। जी। त 8वीं तक पढ़े मैं हा, ज्यादा तो नहीं पढ़े हंव। जी। तो काकर काकर गीत ला आप सुनो रेडियो में? मैं हा वो पहले बहुत छोटे रहे हंव, तो मैं कलाकार के नाम तो नहीं जान पावत हंव। जी। हाँ। तो लगभग आप के साल की उम्र है, जे समय आप कला के क्षेत्र में आए हो? कला के क्षेत्र में आए ना, तो मैं हा 14 साल के रहे हंव। जी। तो कला के क्षेत्र में कैसे आपला रुचि होइस हे, हमर दर्शक मन बताओ, आपके मार्गदर्शक, आपके प्रेरणा स्रोत कोन हे? मैं हा, हमर गांव में ना उफरा में, जी। प्रोग्राम खोले रहिस हे, जी। भुइयां के सिंगार। जी। तेकरे में पहली गे हवंव मैं हा। जी। अउ गुरुदेव हे, तेहा बोहारडीह के, जी। राजेंद्र शर्मा हे, जी। वही मोला गाना सिखोइस हे। जी, जी। तेकर बाद ओकर दू ठन कार्यक्रम चलिस हे। जी। तो खंगार पाट में चलिस हे, जी। अउ छोटे कुम्हारी। जी। ओकर बाद में ओमन खेती किसानी वाले तो ध्यान नहीं दिस हे। जी, जी। ओकर बाद कहाँ पहुँचे आप कलाकारी के क्षेत्र में? तो मैं ओकर बाद में का हे, मैं रिहर्सल में जांव ना, जी। तो भेखराम देवांगन जी ह कुम्हारी से, जी। आवत रहिस हे मोर रिहर्सल देखे बर। जी। तो एकरे प्रोग्राम में मैं हा गे हवंव। जी। हमर दर्शक मन ला बताहू, हमर जो देवांगन जी हे, कौन से कार्यक्रम चलत रहिस ओकर? एकर कार्यक्रम हरे गंवइहा किसान। जी। ये दूसरा गुरु हे मोर। जी। अब इही मोला आगे बढ़ाइस हे भाई। जी। तो ओकर से जब आप आहो साथ में, तो अब कहाँ-कहाँ आपला कार्यक्रम में आपला मौका मिलिस हे? मैं तो ओकर साथ में, मतलब, पूरा छत्तीसगढ़ में पूरा चली दे हंव। जी। बाहर के नामे उड़ीसा हे, बालाघाट हे, बैलाडीला हे, जी। बागबाहरा हे, ये सब एती मैं हा चल दे हवंव। जी। तो दीदी, हम ये सुनना चाहबो कि जब आप कलाकारी जब करव, तो देवांगन जी के साथ में, तो शुभारंभ कहाँ से करव? कौन सा गीत ला आप शुभारंभ करव? हमर दर्शक मन ला सुनाओ। हमन उहाँ, मतलब, बघवा के सवारी गीत गावत रहे हवन। जी। जे गीत ला हमन पहिली हमन सुनन, आज से 25 साल पहिली वो गीत और संगीत ला सुनन कि आज भी अगर हम सुनथन तो वो गीत और संगीत हमला बोर नइ लगे। तो हमर दर्शक मन ला सुनाहू वो बघवा के सवारी जो गीत ला आप गावत ला। हाँ। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। तहीं है अम्बे जय जगदम्बा। तहीं है दुर्गा काली। बघवा के सवारी। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। तहीं है अम्बे, जय जगदम्बे। तहीं है अम्बे, जय जगदम्बे। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। बघवा के सवारी, जय दुर्गा रानी। बहुत ही सुंदर। तो दीदी, आप हमर दर्शक मन ला बताहू कि जे समय ऑडियो के जमाना रहिस, ऑडियो कैसेट जे समय चले, वो समय आपके कैसेट मन हमन सुने, तो उस समय कौन कौन से कैसेट आपके निकले रहिस? दुरुग वाला समधी हे, मोहनी बान, अइसे तो 14 कैसेट निकले हे जी। मोर जाति में। जी। अउ का गीत हे, चंदा जोर हे, जी। ये सब पूरा निकले हावय। जी। तो आपके ऑडियो कैसेट जेमा निकले रहिस हे, ओमा के अउ आपके जो सुमधुर जो गीत, एक ठन गीत जो आपके चले, जेकर गीत ला हमन सुनन, जेकर टाइटल सॉन्ग रहे मोर गवइहा किसान, वो आज से 25 साल पहले वो गीत ला हमन सुनन, वो दर्शक मन ला हमन ला वो गीत ला सुनाओ। हाँ। तैं गवइहा किसान, तैं नगरिहा किसान, तैं गवइहा किसान। तैं गवइहा किसान, तैं नगरिहा किसान, तैं गवइहा किसान। तो आप ला जब बाहर जाए जाए के जहाँ मौका मिलिस हे, तो आपके जो कार्यक्रम कैसे चले, सीजनेबल चले कि कैसे चले, कैसे कार्यक्रम लगे आप? कार्यक्रम तो रेगुलर लगय, नवरात्रि हे, गणेश पक्ष हे, दिसंबर हे, जी। मतलब 50-55 ठन 12 महीना में लग जाय। जी। तो दीदी, हमर दर्शक मन ला बताहू कि आपके जो कैसेट निकले हे अउ जतका गीत अउ संगीत आपके सुपर डुपर हिट होए हे, सब प्रसिद्ध हे, ओकर रचना कोन करे? ओला रचना ला भेखराम देवांगन जी भैया गाए हे बाय, पूरा लिखे हे ओला, जी। रचना करे हे। जी। अउ पूरा कैसेट अभी मतलब वही छाया हे करे हे बाय। जी। वो खुद के लिखने वाला ये। जी। हाँ। तो आपके जे समय, अषाढ़ के समय आपके जो गीत और संगीत चलय, तो अषाढ़ के समय आपके एक ठन एक जो गाना रहिस, वो गीत अषाढ़ आगे ऐसे करके एक ठो गाना रहे, वो बहुत ही काफी प्रसिद्ध है। उस गीत ला हमर दर्शक मन ला सुनाओ। जी। अषाढ़ आगे गा, बादर छागे ना, अषाढ़ आगे गा, बादर छागे ना। अषाढ़ आगे गा, बादर छागे ना, अषाढ़ आगे गा, बादर छागे ना। छत्तीसगढ़ महतारी के भैया, छत्तीसगढ़ महतारी। हाँ हे हमर किसानी के भैया, हाँ हे हमर किसानी। अषाढ़ आगे गा, बादर छागे ना, अषाढ़ आगे गा, बादर छागे ना। आगे गा, बादर छागे ना, अषाढ़ आगे गा, बादर छागे ना। बहुत ही सुंदर गीत। तो दीदी, हमर दर्शक मन ल बताओ कि जैसे अन्य कलाकार हमर जो धरोहर हे, ते मन ल दूरदर्शन, आकाशवाणी हमन ल देखे हन, ओला सुने हन, तो आप ला दूरदर्शन और आकाशवाणी में आप ला मौका मिले कि नहीं मिले? मोला नहीं मिले भैया, आकाशवाणी में नहीं मिले ना, दूरदर्शन में नहीं मिले। जी। तो दीदी, हमर दर्शक मन ल बताओ कि आप गारामोर जो एक ठन गांव हे, वो गांव में आप जब गे रहे हो कार्यक्रम दे बर, तो ओकर बाद 2 महीना बाद लगभग ओकर कैसेट घलो निकल गे। तो गीत ला, अउ रचना कैसे, कोन करथे वो? गीत के रचना कोन करथे? ओला ना, गारामोर में जब प्रोग्राम होइस ना, जी। तो मंच में देवांगन भैया जी ह किथे, जी। कि हर गांव जाथंव त गाना बनाथंव, त इहो तो मोला बनाए लागही कि ना। जी। मंच में निकले पहली, जी। ये गारामोर गाना ला वो बनाइस हे। जी। तो कैसे टाइप वो गीत और संगीत ला बनाए हे, हमर दर्शक मन ला सुनाओ। हाँ। गारामोर बइला तोर सापर मा चला ले, गारामोर बइला तोर सापर मा चला ले। गारामोर बइला तोर सापर मा चला ले, गारामोर बइला तोर सापर मा चला ले। सापर मा चलाबो, नइ करन कहूँ भाड़ा। सापर मा चलाबो, नइ करन कहूँ भाड़ा। गारामोर बइला तोर सापर मा चला ले, गारामोर बइला तोर सापर मा चला ले। बहुत ही सुंदर। दीदी, हमर दर्शक मन ला बताहू, जे समय ऑडियो कैसेट निकलिस हे, ऑडियो कैसेट के बाद लगभग आपके 14-15 कैसेट आपके निकले हे। ओकर बाद आप सीडी कैसेट जे समय आप निकले कि नहीं निकले आपके सीडी कैसेट वो समय? अभी तो नहीं निकले भैया मोर। जी, तो आप गीत और संगीत के साथ साथ ओमे प्रहसन भी चले कि केवल गीत और संगीत चले आपके कार्यक्रम में? प्रहसन चलथे, जी। जकला भकला वाला। दर्शक मन ला बताहूँ कि आपके जो प्रहसन चले, जकला, भकला, फोकला, वो काफी प्रसिद्ध होइस हे। वो लगभग छत्तीसगढ़ में, अन्य प्रदेश में घलो वो ह जो नाटक रहा, वो चले, तो ओमे आपके का भूमिका रहा? मैं ह ना, ओमा बिमला बना। जी। अउ काय कहिथे, आके पूछतिस ना लड़का, जी। लौकी उकी की पूछतिस हे काय कहिके, जी। तो मैं ओमा मारंव ओमन ला। जी। हाँ, ओकर बाद में वो मारे के बाद में ना, जी। हमन आ जातेन, लड़का मन कहिथे, "अब्बड़ मारथे रे टूरी मन, चलो नहीं बिना नहीं में गोबर अइसे," कहिके। ओकर बाद तन हमन आके ना बिहाव गीत गावन हमन। गीत, कौन सा गीत आप गावा, दर्शक मन ला सुनाहू आप? हाँ। तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, चूल्हा में आगी बर गे गा। तेल चढ़ गे, तेल चढ़ गे, चूल्हा में आगी बर गे गा। अंगना मा मड़वा डर गे, देवता नेवता हर आगे, गड़वा बाजा हर बाजे, समधी के बहिनी नाचे, लाड़ू ढुलावय कोरे कोर। ए सगा, लाड़ू ढुलावय कोरे कोर। बहुत ही सुंदर। दीदी, हमर दर्शक मन बताहू, जे समय कार्यक्रम जब आपके चले, तो उस समय कैसे आप संपर्क करत रहे हो हमर कलाकार मन से? भैया मन मतलब कार्यक्रम में जाए रहा ना, जी। त घर आबर होतिस ना, ते मन कितिस कि ये तारीख के प्रोग्राम हे नोनी, जी। त ये अतका बेर तुमन ला लेगे बर आही, ऐसे कहिके। जी। तो हमन ह ना तैयार रहे रहन। जी। तो आवा लेगे बर। जी। पहली तो सही फटफटी वटफटी नहीं रहिसे। जी। तो बस में भी आवा, तो बस ह मोला अच्छा नहीं लागे, खड़े खड़े सीट उट नहीं मिला था। जी। तो भैया मन से बोला कि का कहिथे, ओकले साइकिल में आ करन भैया कि ना, तो एक दू साले, दू तीन साले मतलब साइकिल में मोला लेगे बर आवा। जी। ओकर बाद में देवांगन भैया ना गाड़ी लिसे, जी। तो मोला गाड़ी में लेगे बर आवे भैया हा। जी। हाँ। तो हमर दर्शक मन ला बताहू कि अउ छत्तीसगढ़ के अलावा अन्य जब प्रदेश में आप, तो हमर दर्शक मन ला बताहू कि घटना आपके साथ कुछ ऐसे कुछ घटना आप बताओ जो प्रेरणादायक घटना हो, कौन सी घटना आपके साथ घटे जो कलाकारी करते वक्त? ऐसे तो यदि नहीं होए, फिर एक ठा कोई गांव के नाम है कि नाम ला भुला गे हाँ, जी। कि वो ऐसे है कि वहाँ ना गायिका मन ला घलो मंच में मतलब छेके ल धरे गायक बिरन। जी। हाँ, नचैया ला, गवैया ला, जी। तो भेखराम भैया बोलथे कि ऐसना गांव में मैं हा 4 लाख रुपया दूँ तब हो मैं हा नहीं आऊँ भाई, अतका बर अर्जी बिनती है, मोर कलाकार के इज्जत नहीं था। जी। ऐसे ही के ये हाथ जोड़ लीस भैया हा। जी। अब वहाँ तो ऐसे रहिसे बहुत बकवास गांव, जेमा का कहिथे महिला भी मतलब आँखी में टार्च मारती, ढेला मारती, ऐसे वही गांव होए है, मगर अतका दिन में ऐसे तो कोनो में नहीं मिली है। जी। वही भर गांव रहिसे। दीदी, हमर दर्शक मन बताहू कि छत्तीसगढ़ की जो संस्कृति, जो परंपरा के गीत, अगर संगीत की बात करें कि आपके गीत ज्यादा चले, तो एक ठन गीत आपके जो ज्यादा प्रसिद्ध होइस हे कि पिरथी के रुख राई, जो गीत ला आज भी अगर हम वो गीत ला सुनथन, वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाओ। जी। पिरथी के रुख राई भुइयां के सिंगार गा, पिरथी के रुख राई भुइयां के सिंगार गा, झन काटा बोंगा एला झन करो नास गा, झन काटा बोंगा एला झन करो नास गा। पिरथी के रुख राई भुइयां के सिंगार गा, पिरथी के रुख राई भुइयां के सिंगार गा, झन काटा बोंगा एला झन करो नास गा, झन काटा बोंगा एला झन करो नास गा। काकर बर बना। पीपर पान हलरइया काकर बर बना। पीठी के रूख राई भुइयां के सिंगार गा, पीठी के रूख राई भुइयां के सिंगार गा, झन काटव बोंगा एला झन करव नास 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 गा। बहुत ही सुंदर। दीदी, हमला ये बताओ कि छत्तीसगढ़ सांस्कृतिक लोक कला मंच के साथ साथ देवांगन जी के जो रामायण चलय, है ना, मानस भजन चलय, तो मानस भजन गीत चलय, ओमे आपके हमर दर्शक मन ला का कहना चाहव? वो तो भजन ना एकदम हर गाना हा एकदम मस्त ही भाई। जी। अब अच्छा चलिस भी हे, अब अभी भी चलथे गाँव में ओकर। जी। जाथे भैया बुलाथे ता। तो वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाहू। हाँ। राम जाने का जानव कैसे होही, राम जाने का जानव कैसे होही। राम जाने का जानव कैसे होही, राम जाने का जानव कैसे होही। राम जाने का जानव कैसे होही, राम जाने का जानव कैसे होही, राम जाने का जानव कैसे होही, राम जाने का जानव कैसे होही। बहुत ही सुंदर गीत और संगीत। तो दीदी, आपके जो संगीतकार कौन कौन रहिसे, कौन कौन गायक रहिसे और के झन गायिका रहे, हमर दर्शक मन बताओ। गायक में भेखराम देवांगन भैया हरे, अउ मधु यादव ये, अउ का कहिथे सत्यभामा साहू मैं हरंव, अउ देवकी विश्वकर्मा जो चंदनडीह से आवत रहिसे, सुखनंदन साहू ये, वो गायक हे, वो नहीं हे हमर बीच में बेचारा हा। हाँ, अउ बजइया मन हे बाय का कहिथे गिरधारी सोनकर तबला में हे, अउ बेंजो में हे मधु यादव, अलोंसर में हे बिहारी पाल, सभी मन हे बाय। अच्छा, तो दीदी, हमर दर्शक मन बताहू कि एक ठन गीत आपके जो बहुत ही प्रसिद्ध रहिस कि मन मोर होथे बना के तोला, वो गीत ला हमन सुना ना, वो कैसेट में घलो बहुत धूम मचाइस हे, वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाहू। जी। मन मोर करथे बना के मोला घर मा अपन ले जाथे। तोरे सन गा मैं हा जिनगी बितातेंव, हाय हाय, तोरे सन गा मैं हा जिनगी बितातेंव। का? ये तो का खवाते? पैसा कौड़ी नहीं, चना नहीं ते मुर्रा। मन मोर करथे बना के मोला घर मा अपन ले जाथे। तोरे संग गा मैं हा जिनगी बितातेंव, हाय हाय, तोरे सन गा मैं हा रतिहा पहाते। बहुत ही सुंदर। दीदी, हमर दर्शक मन ल बताहू कि आपके परिवार में कौन कौन हे, आपके बाल गोपाल के झन हे और आपके घर में आवक के साधन का हे, अभी फिलहाल आप काय करते हो, हमर दर्शक ल बताओ। मोर यहाँ यानी मोर पति हे, जी। मोर दू झन बेटी हे, जी। एक झन बेटा हे, जी। और लड़का तो काम में जाथे, पढ़ाई छोड़ दे हे, जी। लड़की मन पढ़त हे, बड़े लड़की ह दूसरा कॉलेज करके आईटीआई करत हे, जी। और छोटे ह नवीं पढ़त हे। जी। और ओकर बाद में अब हमन ह पांच परिवार हावन। जी। हमन ह खेती किसानी भी करथन, जी। और फैंसी ठेला रखे हे मोर आदमी ह। जी, जी। वो उहाँ ला के मतलब खेती किसानी में हमन ह जाथन खेत। जी। दीदी, हमर दर्शक मन ल बताहू कि अभी जो आपके जो कार्यक्रम हे, हाँ। गौहा किसान, हाँ। वो वर्तमान में चलथे कि नहीं चलय? चलथे, मतलब सीजन आथे तो बिल्कुल एक दू ठन लग जाथे। का हे, सब सरकारी वाला हो गे ना प्रोग्राम ह, एकर वजह से हमर मन के ह ओतेक नहीं लगय। जी, तो हमर दर्शक मन से निवेदन करबो कि आज से 25 साल पहिली जेकर गीत और संगीत ला हमन सुन के बड़े होहन, अउ वो कार्यक्रम ह वो फिर से चालू हो गए हे, छत्तीसगढ़ी लोक कला मंच गौहा किसान ग्राम कुम्हारी के। तो हम दर्शक मन से भी निवेदन करबो कि जो लोग अगर कार्यक्रम लगाना हो, वो बिल्कुल हमर देवांगन जी से संपर्क करहू, हमर दीदी सत्यभामा जी से संपर्क करहू। तो दीदी, हमर गीत और संगीत की अगर हम बात करें तो आपके जो गीत रहे, तो दर्शक मन के एक मांग रहे कि ये गीत लगा, तो ऐसे कौन से गीत रहे जो गीत ला दर्शक मन ह बोला कि बार बार ये गीत ला हम सुनना चाहते हैं, ये गीत लगा, ऐसे हमर दर्शक मन ला सुनाओ। ऐसे तो मन मोर करथे तेला कहाय, केरा ले ले तेला कहाय, अउ चंदा अंजोर हे, एकर मन के पूरा मांग होथे। जी, तो दीदी, जो केरा ले ले टूरी जो गीत चला, ओला हमन ह सीडी कैसेट में सुनेन, हमन ऑडियो कैसेट में सुनेन, वो गीत ला हमर दर्शक मन ला सुनाओ। जी। केरा ले ले टूरी सेवई। नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा, नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा। नहीं चिखन गा। तोर हवय अड़बा। तोर हवय अड़बड़ बताए 5-15, नहीं तो लेवा, नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा, नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा। नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा, नहीं तो लेवा झूरा सेवई अंगूर संतरा। बहुत ही सुंदर। संगवारी हो, जैसा कि आप मन देखे हो कि हमर दीदी के सुमधुर गीत और संगीत के साथ बहुत ही सुमधुर आवाज आप मन सुने हो। और हमर दीदी के साथ साथ एक दीदी यहाँ जो पति देव है, हमर जो भैया जी घलो बहुत ही सुंदर गीत गाथे, वो भी एक गायक है, लोक गायक है। ओकरो गीत और संगीत ला हमन सुनबो, तो आओ ओकरो गीत ला हमन सुनथन, हमर बड़े भैया सीताराम साहू जी के। तो संगवारी हो, जैसे कि आप सब झन जानत हो कि हमर भैया से आप लोग गोठ बात कराबो कहे रहेन कि सीताराम साहू जी लोक गायक। तो भैया, हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर में आपके स्वागत है। जय जोहार, जय छत्तीसगढ़। तो भैया, हमर दर्शक ला बताहू कि आपके नाम, पूरा नाम बताहू हमर दर्शक ला, आपके जन्म कहाँ होइस हे, आपके शिक्षा कहाँ तक होइस हे, वर्तमान पता आप कहाँ रहिथव, अउ कहाँ के रहने वाले, हमर दर्शक ला बताहू। मोर गांव तो ऐसे बिरोदा हरे। जी। अभी वर्तमान रहना हो थसदा में। जी। और 8वीं तक पढ़े हंव धारगांव स्कूल में। जी। नाम सीताराम साहू। जी। तो कला के क्षेत्र में आप कैसे आए, हमर दर्शक मन बताओ। कला के क्षेत्र में मैं ऐसे आए हूँ कि स्कूल जात रहेन, जी। नान नान रहेन, जी। चौथी पांचवी पढ़त रहेन त, जी, जी। त इसने कुछ नाटक वाटक, जी। गम्मत उम्मत ऐसे जोकर उकर बना दे, परी उरी बना दे, जी। ओकर माध्यम से मैं जी। आए हवा। जी। ओकर बाद हमर गांव में बहुत प्रसिद्ध फाग मंडली है, ओकर संग में जात रहे हम, जी। जोकर बना ओमे। जी। तो गायन के क्षेत्र में आप कैसे हो और कौन कौन से गीत है जो आप जो गा हो, हमर दर्शक मन ला सुनाओ एक ठन गीत। गायन के क्षेत्र में हम मिसेस के द्वारा से, जी। जब वो आइस ना, जी। कला के क्षेत्र में, तो गायन में मैं ओकरे माध्यम से आया हूँ। जी। हाँ। तो हमर दर्शक मन ला सुनाहू कोई भी आपके एक ठन गीत, जो आपके एक ठन गीत जो आपके बहुत फेमस रहिसे, अमारी भाजी। तो गीत एक ठन हमर दर्शक मन ला सुनाओ। अमारी भाजी एक ठन गीत बहुत चले हवय। जी, वो गीत ला कौन लिखे, ओकर गीत के रचनाकार कौन है, वो हमर दर्शक ला बताओ। एकर रचनाकार है हमर भाई केशव साहू जी। जी। ओकरे रचनाकार है। जी। हाँ। अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी। अब्बड़ मिठाए हवय, अब्बड़ मिठाए हवय, खाए मैं हा गौकिन, अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी। मोर बड़की भौजी। उला उला भाजी ला बारी ले टोरे हे। उला उला भाजी ला बारी ले टोरे हे। धोए बर भाजी ला भट्टी में बोरे हे। उला उला भाजी ला भट्टी ले बोरे हे। मिर्चा लहसुन फोरन मा, मिर्चा लहसुन फोरन मा डारे मन मौजी, अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी, अमारी भाजी रांधे जी, मोर बड़की भौजी। बहुत ही सुंदर गीत और संगीत भैया जी। अभी वर्तमान में आप काय करते हो, हमर दर्शक मन बताओ। अभी वर्तमान में अभी किसानी करत हमें। जी। हाँ। कि आपके जो कलाकारी के क्षेत्र में जब आहो तो अभी काकर संग अभी आपके कलाकारी चलथे, काकर संग आप चलते हो? अभी तो मैं ह अभी काकरो संग नहीं जात हवा। जी। मोर यहाँ मिसेज जात हवे, तो यहाँ किसान कुम्हारी वाले को। जी। हाँ। तो भैया जी, हमर दर्शक मन ला बताहू कि आपके जो गीत और संगीत और आपके जो गाना है, आपके जो गीत के रचना कौन करथे? रचना करथे मोर भाई केशव साहू जी। जी। कुमार ढीवर जी है। जी। एमे संगीतकार है हमर डॉक्टर शंभू भैया है। जी। हमर चेतन मामा जी है। जी। नेवनारा के। जी। ये मन सब संगीतकार है। जी। तो हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर के तरफ से हमर दर्शक मन ला का कहना चाहो? हमर धरोहर के जम्मो देखइया मन ला जय जोहार। केशव भाई, हरीश भाई, जौन ला छोटे से बड़े कलाकार मन ला सब आगे बढ़ाए के कोशिश करत हे। जी। तो दीदी, हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर के तरफ से हमर दर्शक मन ला का कहना चाहो? हमर केशव भैया अउ हमर हरीश भाई ला, हमन ला छोटे छोटे पुराना पुराना कलाकार ला आगे बढ़ाए बर इहाँ तक अइसे, ओकर लिए हम ओला धन्यवाद देवत हवन। तो संगवारी हो, बने रहू हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर, जेमा आप जम्मो झन ला जुन्ना से जुन्ना कलाकार ले आप ला आप सबो के बीच में लाए के प्रयास करथन और संगे संग गोठ बात करथन और कौन से विधा से चलत हे, अभी वर्तमान में वो कलाकार काय करत हे, एहू ला हम जाने के प्रयास करथन और आप ला बताए के प्रयास करथन। तो बने रहू भाई केशव साहू जी के साथ, मैं हरीश साहू, हमर यूट्यूब चैनल हमर धरोहर। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़।